जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो कि जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। हो ललना लाल हुई है। और आप लोग ताली बजाइएगा दोनों हाथों को उठा के हमारे बाबू के लिए, ठीक है। और बच्चे के लिए कहना है हो ललना लाल हुई है फुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। ललना लाल हुई है फुलवा के दीपक मनवा में आस जागल हो। जुग जुग जिया सुललना भवनवा के भाग जागल हो। ललना लाल हुई है फुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। ललना लाल हुई है फुलवा के दीपक मनवा में आस जागल हो। जय हो। जुग जिया सुललना भवना वाके भाग जागल हो। ललना लाल हुई है फुलवा के दीपक मनवा में आस जागल हो। ललना लाल हुई है फुलवा के दीपक मनवा में आस जागल हो। क्या बात है भैया। किन्नतियाते लागे जैसे पापा जी के अखियां हमाई के हो।